ख्रिस्त जन्म परब बिहाने केर मिस्सा दिसंबर महीना के 25 तारीख 2020। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल अध्याय 2 वचन संख्या 15 से 20 तक। जे कन स्वर्ग दूत मान चरवाहमन से विदा होई के चल गेलाए से खान वो मन एक दूसरा के ई कहलाए, चला हमरे बेतलहम जाए के वो घटना के देखा जेके प्रभु हमरे के प्रकट कई रहाए। वो मन कूदा कूदी गेलाई और मरियम जोसेफ और कठुत में सुताल बालक छुआ के पालाए। उके देखल पाछे वो मान ये बालक छुआ के बारे वो मन के जे जे बात कहल जाय रहे से के सब मन के सुना लाई। चरवाहा मनक बात उपरे सब सुनैया मन कौआई जात रहाई। मरियम ये सब बात के अपन दिल में जगाई रखलक और वो ये सब बात उपरे मानन चिंतन करात रहे। चरवाहा मन के जैसन बताल जाय रहे तैसने है वो मन सब कोनो देख लाई और सुन लाई। सेकर से वो मन ईश्वर के गुनाई और बड़ाई करते अपन घर घुरलाई। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया हेकोमॉय फादर फ्रेडरिक संतमैर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ई है के जे लेखे चरवाहा मन दूत मन के जरिए यीशु जन्म के बारे जे कोनो सुन लाए और बेतलहम के गोहर घरे जे कोनो देख लाए से के अपन भीतरे एकला नी रख के उके सब मन के सुना लाई और सुना लाई। वह लेखे हमरे के हों कार्य चाहिए। छोटका रूप में कहबो होले यीशु मसीह के जन्म के चलते हमरे मन जे कोनो देखी और जे कोनो सुन ही से के दूसरा मन के हों बताए चाहिए। क्रिस में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ मुताबिक मुक्तिदाता प्रभु यीशु और मसीह के जन्म के खबर सबसे पहले जेरूसलम के पंडित मन के, ज्ञानी मन के, शास्त्री मन के नी देवल गेलक, मगर चरवाहा मन के देवल गेलक। पालेस्टीन देश में चरवाहा मन गरीब, अनपढ़ और गांवार अज्ञानी समझाल जात रहा, कारण कि भेड़ी गोहड़ा के दूर दूर चरायक लेजक के चलते वो मन के मूसा नबी के नियम शास्त्र पढ़े के मौका नहीं भेटात रहे। सेकर से यहूदी मान जे मन मूसा के नियम नी पढ़े चाहे सुने के उकर बारे में जे उपदेश है उके सुने के लगी नी आवेन से मन के अज्ञानी समझात रहा। वो मन अशुद्ध और नीच आदमी गनाल जात रहा, कारण कि वो मन बाहरे बाहरे रहे के चलते यहूदी धर्म के विश्राम दिन के कड़ा नियम मन के नी मानत रहा, मानिक नहीं परत रहा। चरवाहा मन के महिला चाहे केच केचा समझाल जात रहे, कारण कि भेड़ी मन संगे लंबा समय रहे और नहायक लगिन पानी हो नहीं पावे के चलते वो मन नहायक नहीं परात रहा। सेकर से वो मन के महिला और केच केचा समझात रहा। का ये बड़ा ताजुब के बात ना लगे जे ईश्वर इसन रकम के आदमी मन जे मन इसन रकम के आदमी मन के जे मन यहूदी समाज के गरीब, अज्ञानी, तुच्छ, गिनगिना आदमी मान समझाल जात रहा है, उकर बेटा के जन्म के संदेश सबसे पहले देवे के लायक समझ लाए और जेरूसलम के धर्म पंडित और महापुरोहित मन के नहीं। और एक बार कहा तो का ये बड़ा ताजुब के बात ना लगे जे ईश्वर ईसन रकम के आदमी मान। जे मन के यहूदी समाज गरीब, अज्ञानी और तुच्छ समझात रहे, उकर बेटा केर जन्म केर संदेश सबसे पहले देवे लायक समझ लाए। यीशु इसन प्रकार के आदमी मन लगिन हों जनई भाई और ईश्वर के दया और आशीष कृपा ई मन ऊपरे बरसाल जाए। होले हमरे इसन रकम के गरीब, अनपढ़, गिरल पड़ल और अज्ञानी आदमी मन के बारे का सोचिल? उमन संगे हमार का संबंध है? उमन के ऊपरे कोनो दया करिल की? कौन काम और कौन व्यवहार से हमरे दया करिल? का हमरे बड़ बड़ आदमी मन के साथ एकला लेगिल और उमन संगे एकला दोस्ती कर के गरीब, अनपढ़ और गिरल पड़ल आदमी मन के तुच्छ करिल की, तुच्छ और हिनमान करिल की? तनिक सोचा। चरवाहा मन के जोश और उत्साह के देखो, वो मन वो घटना के देखे लगिन कुदा कुदी गेलाए। इकर माने है के वो मान बालक यीशु के देखे के लिए कितना तरसत रहा से कैसे कुदा कुदी गेलाए। वो मान ईश्वर के वचन ग्रहण कर लाई और उकर मुताबिक खुद जाई के बालक यीशु के मरियम और जोसेफ संगे देख लाई। वो मन विश्वास के आंख से वो मन के देख लाई। अगर विश्वास नहीं रहता कोले वो मन का के देखता है? ये गरीब परिवार के जेकर राहेक लगिन घर रखे और सुतेक लगिन जानवर मन के काठूत छोड़ के दूसरा कोनो जगह रखे, कोनो ठेकान रखे। वो मन देखलाई कि परमेश्वर मनवा मन के प्यार से मैत रहाएं से कर से अपने के इतना चोट, इतना कंगाल, इतना निस्सहाय बनाई दे रहाएं। फिर वो मन खा के देखलाएं, वो मन देखलाएं कि गोहर घरे एक परिवार है, एक आयो है, एक आबा है और एक बालक छुआ है, जकर ओढ़ेक लगिन, पिंदेक लगिन लुगा नखे, खाएक लगिन ठीक से खाना हो नखे। ये परिवार जिएक और बचेक लगिन बड़ा संघर्ष करा था। उतना लाचार, कंगाल, गरीब और बेसहारा परिस्थिति में हो वो मन कैसन एक दूसरा के प्यार, सहारा और सहयोग, एक दूसरा के सहारा, सहयोग और संगति पावा थाई और अपन छुआ के देखभाल और जतन इतना तकलीफ परिस्थिति में हो बढ़िया से करा था। चरवाहा मन देख ला कि एक आयो, एक आबा, एक छुआ कैसन जीवन के संघर्ष में एक दूसरा के सहयोग से, एक दूसरा के प्यार से चालेक लगिन कोशिश करा था। तब हमरे के सोचे चाहिए कि जन्म परब हमार परिवार के परब है के हमार परिवार के माझे यीशु जन्म लेगिन। पति पत्नी, आयो आबा, भैया बहन के सच्चा प्यार में हम हमार परिवार के घटी टूटी में मेहनत और परिश्रम में जीवन के चिंता, हताश, निराशा, हैरान, तकलीफ, संघर्ष और तनाव में हमरे यीशु के उपस्थिति के देखे पारिल। अगर हमारे परिवार में सच्चा प्रेम, सेवा भाव, त्याग के भावना, समझौता और आदान प्रदान करे के गुण नाख्य होले यीशु के जन्म होए के नहीं पारी, यीशु के जन्म होए के नहीं पारी। छुआ मन के नया लुगा से ज्यादा भरपूर प्यार, सुरक्षा, देखभाल, जतन, मार्गदर्शन दरकार है। उमन लगिन समय देवे, समय के त्याग करे। उमन लगिन हमार जन्म परब के सबसे मूल्यवान भेंट उपहार होए चाहिए। ये लेके जोसेफ और मरियम बालक यीशु के कितना तकलीफ के हालत में जतन कर लाए, वो लेके तकलीफ रहते हुए भी हमार छुआ मन के लगिन हमरे मन का फिकिर करा थी। उमन के भविष्य लगिन, उमन के अच्छा गुण के आदमी बनाए के लगिन। चरवाहा मन स्वर्गदूत से जे कोनो बात के सुनलाई, देखलाई, अनुभव करलाई से के अपन भीतरे एकला नहीं रखलाई मगर दूसरा मन के हो बता लाई। आज के सुसमाचार में अध्याय 15 से 17 तक हमरे मन इकर बारे सुने पाविल। चरवाहा मन खा के देखलाई ये गरीब और कंगाल परिवार के, जे मन के रहे लगिन घर नहीं रहे और वड़े के देख लगिन लुगा नहीं रहे। फिर वो मन खटुत में सुताल एक लाचार असहाय छुआ के देखलाए। इसन हालत में जन्माल छुआ ईश्वर के बेटा है कहीं कहीं के विश्वास लग तक इकर से ईश्वर ये बात के जन्माए खोजन की वो ये रकम के परिवार और आदमी मन के पखिया आए, वो मन के पक्ष ले गए। होले हमरे के कर पखिया ही जन्म परब के संदेश है के हमरे मन हो बेसहारा मन के सहारा बनाब, निसहाय मन के सहायता करब, कंगाल मन संगे हमार जीवन के बांटाब और वो मन के ईश्वर के प्यार के चिन्हाई देवाब। आज के सुसमाचार पाठ अनुसार जन्म परब गोटे मिशनरी परब है के चरवाहा मन लेके हमरे मन के प्रभु के बारे जे कोनो सुइन ही और अनुभव करी, माने देख की काले अनुभव करे, जे कोनो अनुभव करी से के दूसरा मन के हो बताए चाहिए। चरवाहा मन सुन लाइंजे सब आदमी मन लगिन एक मुक्तिदाता प्रभु और क्रिस्त जनईन आए। लुकास के सुसमाचार अध्याय 2 वचन संख्या 11 अनुसार और वो मन देख लाइंजे ईश्वर के बेसीमा प्यार और दया गरीब लाचार और कंगाल मन ऊपरे बरसल जाए। का हमरे मन हमार बोली वचन और काम से देखाइल की यीशु सचमुच में हमार प्रभु, मालिक, गुरु और मुक्तिदाता है। काए हमार जीवन से, व्यवहार और काम से दूसरा मानी के जाने पारेन की आइज हमरे के हो हमार ऊपरे बरसाल ईश्वर के महान दया और महान कृपा लगिन ओकर गुनाइन और बड़ाई करे चाहिए। जे लेके चरवाहा मन ईश्वर के महिमा और बड़ाई और स्तुति करते करते घर घुरलाए और हमरे मन के भी यीशु के मुक्ति के संदेश सब मन टिन प्रचार करे के मतलब बांधे चाहिए। आज के सुसमाचार अनुसार जीनियर आयो मरियम ईश्वर के असीम कृपा ऊपरे अपन और ईसन अवस्था में ईश्वर आदमी बने के रहस्य ऊपरे मानन चिंतन करत रहाएं और ईश्वर के वचन के अपन दिल में जोगाई के रखत रहाएं, वो वचन ऊपरे गहराई से सोच विचार करत रहाएं। वो है नियर आज हमरे के हो करे चाहिए। इकर बारे में आज के सुसमाचार अध्याय 2 वचन संख्या 19 में लिखल चाहे मरियम आयो मरियम खा लेके अपन ये घटना के रूप रे चिंतन करत रहाएं। तनिक सोचा हमर में ईश्वर कौन बेस चीज, हमर में कौन बेस चीज आहे चाहे बात आहे जेके ईश्वर देखलाएं, का योग्यता के पालाएं जे वो हमार ऊपर इतना कृपा बरसालाएं। हमार कोनो डिग्री रहे, कोनो बहुत बड़का योग्यता रहे, ओकर महान और असीम प्रेम के बदले ओके हमरे मन कहाँ देवे परब, ओकर प्रेम के बदले कहाँ देवे परब। आज ईश्वर के असीम कृपा हमार ऊपर कैसन होला, वो हमरे के कहाँ लगिन चुनलाएं, जन्म परब से हमरे के कहाँ देवे खोजे। एक विश्वासी आदमी होए के चलते हमार जीवन के असल मतलब का है के ये सब बात ऊपरे आयो मरियम लेके मनन चिंतन करे, सोच विचार करे, गहराई से सोच विचार करे। प्रभु हमरे के आइज बोला थाई ईश्वर अपन असीम कृपा और प्यार के हमारे ऊपर बरसाई से कर से मरियम लेके ईश्वर के। असीम प्रेम और दया ऊपर चिंतन करके और चरवाहा मन लेके ईश्वर के महिमा और बड़ाई करते हुए खुशी रीजे घर घुराब और शुभ मन के अपन प्यार और खुशी बांट के परब मनाब। विनती, हमार जीवन और दिल में बालक यीशु, हे बालक यीशु रवरे के हमरे बोला थी, हे बालक यीशु रवरे के असीम प्रेम से हमार दिल के भर देव, उके पाई के हमरे दूसरा मन के वह प्रेम के बांटे परब। आमीन। प्यारे भाई बहन मान, रवरे मन के मोर बड़ से खुश खुश जन्म परब। हमार बचैया प्रभु यीशु अपन मुक्ति और शांति के वरदान रवरे मन उपरे और रवरे मन के परिवार उपरे प्रचुर मात्रा में बरसाओक। खुश खुश परब और जय यीशु, जय यीशु।